राम राम जी सारां ने, थे कियां हो? उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो जी आज ये गोपाल को है जन्मदिन, जेको मेरो बेटो है बिंगो जन्मदिन है, तो ओ स्कूल खातर होण लाग रियो है रेडी। आज के मम्मी मैं यूनिफॉर्म स्कूल में पहन के कोन जाऊँ, मैं तो फैंसी ड्रेस पहन के जाऊँगा, क्योंकि जके दिन टाबरां को जन्मदिन है, बी दिन मास्टर केवे है कि भाई फैंसी ड्रेस ही पहन के आइयो स्कूल के मां। तो ओ सेंट सांट जियां परफ्यूम है बे लगाण लाग रियो है, पूरो नखरेलो है, देख सको थे। बहुत ही तैयार होण लाग रियो है। और ए स्कूल में वो चॉकलेट लेके जासी, आपका स्टाफ ने बांटसी, जना काल लेके आयो। और इंग मां टॉफियां का पैकेट है, जका बे टाबरां ने बांटेगो। हमेशा यो स्कूल के मां लेके जावे। तो अबकाल मैं थाने भी दिखाऊं भाई यो जन्मदिन आले दिन सुबह तो इतो स्कूल के मां सामान लेके जावे और शाम ने वो आपकी जकी है पार्टी करे है जन्मदिन की। तो आं टाबरां को यो कोड हुवे भाई, ले चलो सारी उम्र आपां तो कमावणो ही है। अर अब वो मेरो आशीर्वाद लेवे और तैयार हो गयो और मैं इंगा थोड़ा बहुत लाड कोड करया हूँ। तो अब वो जाण लाग रियो है स्कूल, जल्दी जल्दी जावे दौड़्यो कि भाई वेन मेरी निकल ना जावे। तो अब वो स्कूल जानते टेम में परले घरे जियां मेरे सासू ससुरा घर है, मैं थाने दिखायो, बठे जावेगो और ओ लेवेगो आशीर्वाद बां कनूं बठे जाके। और अब पहुंच गयो बठे गेस्ट रूम में और आपको बैग पैक करन लाग रियो है, स्कूल खातर है वो रेडी। और स्कूल जानते टाइम में वो गयो है माँ कनूं आशीर्वाद लेने, मेरी सासू माँ ने मैं माँ ही कहूँ। तो आपकी दादी कनूं आशीर्वाद लेवे, तो दादी के पगां लागे बार बार में, कहे माऊ मेरे सिर पर हाथ फेर दियो। तो सिर पर हाथ फेर दियो, आशीर्वाद दे दियो। और जन्मदिन हो तो थोड़ी बहुत धोक भी अण मारी है। और ओ सिंदूर लेके जान लाग रियो है रोली, के भाई दादी माँ मेरे तिलक करो। देखो मने आ चीज़ बहुत ही अच्छी लागी भाई, मन्ने अण कोन कियो, आपकी दादी ने कियो, भाई बांगो आदर भाव करियो। इन चीज़ों में बहुत ज़्यादा खुश हूँ भाई, आपकी दादी की रिस्पेक्ट करी है, बुजुर्गां की रिस्पेक्ट करे, तो बहुत ही अच्छी बात है। इन चीज़ों मने बहुत ज़्यादा खुशी मिले। तो अब मैं करन लाग रही हूँ पूजा घर की सफाई। इंगो जन्मदिन है, तो मैं बीं दिन लगभग सफाई करूँ भाई, शाम आले टाइम ओ पार्टी वगैरह करे जन्मदिन की। तो पहला तो शुरुआत मैं मेरे पूजा घरूँ ही करूँ भाई, पहला पूजा घर की सफाई कर द्यूँ, माता जी ने आने नुहा द्यूँ, लड्डू गोपाल है बाने तो सुबह नुहा ही द्यूँ, नहाऊँ जना नहा गे, और मैं जब चाय बनाऊँ तो लड्डू गोपाल ने नुहा द्यूँ, है मेरे कन्ने। तो ए मेरी माता जी की फोटो साफ करूँ, माता जी भी है, भेरू जी भी है, और रामदेव जी बाबो भी है, और राम सीता की प्रतिमा भी है। इत्ता पूजा घर में विराजमान है। तो अब पूजा घर की सफाई करन लाग रही हूँ, अन कहन लाग रही हूँ भाई थे घणो घणो आशीर्वाद बेटा ने देइयो भाई, वो ठीक रेवे, नौकरी भी लागे आगे पढ़ गे। पर नौकरी हूँ ज़्यादा, नौकरी तो बाद की बात है, पहला बिंग संस्कार अच्छा होवे, अच्छी तरिया वो भाई बोले चाले, बड़ां को करे सम्मान, तो एक बार तो बा नौकरी होवे। बिंग बाद में अगर बच्चो अच्छी तरिया रेवे, आचार विचार बिंग अच्छा होवे, तो कहणो की है। ओ मेरे कन कछुओ है, कांच को बनायोड़ो है, केने गिफ्ट दियो बेटी ने जन्मदिन पर, तो मैं इने पूजा घर में ही रख दियो। नारियल वगैरह भी है, जद पूजा घर लेके आया तो रखेड़ो। तो अब मैं इंगी कंप्लीटली पूजा घर की कर दी सफाई। और अब इंग मां जको कोई अनावश्यक चीज जकी आपां ने काम में ना लेन आली, बा मैं बाहर निकाल के छोड़ दी। इतो ज़्यादा टाइम कोन लागे सफाई करूँ। जने ओ फर्नीचर को ही, जियां मान लो लकड़ी को ही बनेड़ो है, तो ए थाली वगैरह इंग ऊपर रखेड़ी, फूल फाल रखेड़ा, तो मैं ए भी हटा दी। और अब आपां करते हैं सफाई, तो थे देख सको। तो कोई भी आपां जियां फंक्शन करां, कुछ भी करां, तो पहलां तो जरूरी है भाई घर की सफाई, घर ने साफ करां, क्योंकि आन आलां की नज़र पहल पोत घर पर ही पड़े, आपणे घर पर पड़े। तो आपां जे बाई चांस कदी ना भी नहाईजे, तो इयां कोई कोन केसी भी थे नहायड़ा कोनी, कि धोयड़ा कोनी, कि इयां कोनी। पहल पोत बांगी जकी नजर है आपां ने छोड़ के घर के ऊपर ही पड़सी। जठे तक मेरी सोच है, तो भाई आपां ने ई बहाने हो जाए साफ सफाई और कोई भी छोटो मोटो जियां आवे फंक्शन। तो मेरी तो सोच आ ही है जी भाई, बाकी भी आप आपकी सोच हुवे भाई, पहला घर की करां आपां सफाई और बिंगे बाद में कोई दूसरो काम आपां करां स्टार्ट। और अब मैं, देख सको थे, पूजा घर की पूरी तरियां कर दी सफाई और थाने दिखाऊं। देखो भाई, होगी सफाई आपणे पूजा घर की। और अब मैं स्लेब साफ करण लाग रही हूँ। पहला की करेड़ी तो ही, पर मैं करियो चले एक बारी और ही कर दूँ ढंग ऊं सफाई सफोई हो जी, क्योंकि बार बार रोजाना आपणे चालबो करे आंधी नी, जद बुरीजबो करे है, फर्नीचर फर्नीचर लागेड़ा है, ए तो बहुत ही ज्यादा बुरीज जावे। और जे आं पर फेर दियां आपां गिल्लो कपड़ो, तो आंगी पलाइयां भी उखड़ जावे। तो मैं इतो ज्यादा गिल्लो तो कोनी करियो, पर ज्यादा सूखो जे मैं कपड़ो फेरूं नी, तो बी ऊं इतनी सफाई कोनी है। तो मैं तो एक पासूं थोड़ो सो कपड़ो गिल्लो कर लियो और एक पासूं राख लियो सूखो। तो अब मैं सिंक धोण लाग रही हूँ। मको थोड़ी सी सिंक ने भी साफ कर दूँ। और बियां तो डेली की मैं करूँ, थे आपां सारा ही करां बियां तो, पर मको ला चल थोड़ी सी और कर दूँ। और बिंग बाद में अब मैं मको ए जियां मां पड़े है कोई सामान समून, आंगो भी रेतो आपां झड़का दियां, ई बहाने बापड़ा आंगो भी रेतो झड़काई जीसी। तो अब मैं सागे तो करूँ थारे सागे ताई, और सागे करूँ मैं मेरो काम धंधो। और थे देख सको स्लेब होगी मेरी साफ। और अब मैं मटकी धोण लाग रही हूँ ऊपर, जियां मटका है धो भरूं जन धो के भरूं, पर आंग ऊपर वापिस रेतो सो पड़ जाए, जन मने इयां लागबो करे भी आंग ऊपर पुठो ही रेतो हो गयो। जन मैं आने दूसर और धो के रखूँ, मेरे डेली का जका काम है बे है। और बाकी थे देखो। और बिंग बाद में अब मैं दो मटका ही राखूं, फिल्टर पानी भी मैं कोनी तो राखूं नी, मैं तो मटका मां सोणो छान के पानी दियूं भर। और फ्रिज को पानी मैं बहुत कम पीऊँ, मैं तो मटका को ही पानी पीऊँ। तो अब मैं आगे की सफाई ने जकी है बा करस्यूं। और अब मैं देखूं भाई कोई बाहरूं लेके आऊं कोई कपड़ो, बठी टांगे राखूं बाहर, धो द्यूं साफ करके, और फिर बाद में बाने धूप में सूखण खातर डाल दियां तो मक्खियां वगैरह कोनी आवे। तो अब कूलर ने भी साफ करण लाग रही हूँ, मको इन्हें ही कर दूँ थोड़ो बहुत, शाम ने कोई आसी जियां बच्चा, कोई दोस्त वगैरह, तो कूलर चलास्यां तो रेतो ना रेवे। और अब आपां कूलर की भी सफाई दी कर, और अब मैं मेरे जको रूम में संदूक वालो कमरो है, बिन में भी थोड़ो बहुत गेट घाट ने कर दूंगी साफ, गेट के ऊपर। और अब मैं मेज साफ करण लाग रही हूँ। वो है जियां बांगो कपड़ा को रखण आलो मेज भी है और प्रेस आलो मेज भी आपणो है। और पहला तो जियां मने नीचे बैठ गई प्रेस करनो हुंतो, तो फिर ओ मैं मंगवा लियो। मको चलो घरे जरूरत की जकी चीज बा तो होनी ही चाहिए। भाई बैठ गए प्रेस करां, अब मैं तो बियां खड़ गए प्रेस कर लेऊँ, कुर्सी पर भी कोन बैठूँ, करूँ प्रेस जन खड़ गए भी कर ल्यूँ। थोड़ा बहुत कपड़ा करबो करूँ, डेली को तो मैं प्रेस करूँ कोनी। पर बियां जियां बांगा कपड़ा है 5-7 दिन जियां कोई ड्रेस है बांगा करके रख दिया, और बाकी बेटा का भी ड्रेस का डेली करनो ही हुवे। तो अब बारे धूप थोड़ी बहुत झीणी झीणी सी निकली है धूप, तो मको तौलियो भी बारे सुकण ने द्यूं डाल। और अब मने थोड़ी बहुत जल्दी सी है भाई, काम ने भी होण लाग रही हूँ लेट। और अब आपां चाल पड़्या मांले कमरे में और करण लाग रह्या गेट साफ। और बियां तो रेतो जम ही बो करे, 2 दिनां ऊं कर ल्यो चाहे 3 दिनां ऊं कर ल्यो, रेता को तो कोई नमेड़ ही कोनी। आजकल आं सफाइयां माई टेम आपणो लागबो करे, सारा दिन आंग माई आपां लाग्या रेवां, तो दूसरो कोई काम तो कोई करीजे ही कोनी। गेट साफ कर दियो, कोई फर्नीचर लागेड़ा बाने साफ कर दियो, बस ए सफाइयां ही चालबो करे। तो थे देख सको, अब मैं संदूक पर भी लाग रही हूँ सफाई करण खातर। बियां तो 3-4 दिनां ऊं कपड़ो मारूं, पर कई बारी जियां मैं बिजी ज्यादा हो जाऊं, इन्ने बिन्ने निकलनो भी पड़ जावे मन्ने, तो आंगी सफाई करीजे कोनी मेरूं। तो अब मैं मां भी कुर्सियां वगैरह भी साफ करण लाग रही हूँ। धीरे धीरे करता करता सागे थारे सागे हो जाएगी ताई और सागे हो जाएगी सफाई। तो अब आ एक फोटो है फ्रेम में, बेटी के स्कूल की है, कोई यादगार है। तो सब सफाई होगी मेरी, लगभग होण आली है कंप्लीट। और हाँ, बेड पर भी मिट्टी जमा हो ही जावे।